राजश्यामदेव्यै ओम नमो भगवते श्रीमार्तङ्गेश्वरे सर्वजनमनोहरे सर्वमुखरञ्जने क्लीं ह्रीं श्रीं स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः राजश्यामदेव्यै ओम नमो भगवते श्रीमार्तङ्गेश्वरे सर्वजनमनोहरे सर्वमुखरञ्जने क्लीं ह्रीं श्रीं स्वाहा राजश्यामदेव्यै ओम नमो भगवते श्रीमार्तङ्गेश्वरे सर्वजनमनोहरे सर्वमुखरञ्जने क्लीं ह्रीं श्रीं स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः राजश्यामदेव्यै ओम नमो भगवते श्रीमार्तङ्गेश्वरे सर्वजनमनोहरे सर्वमुखरञ्जने क्लीं ह्रीं श्रीं स्वाहा राजश्यामदेव्यै ओम नमो भगवते श्रीमार्तङ्गेश्वरे सर्वजनमनोहरे सर्वमुखरञ्जने क्लीं ह्रीं श्रीं स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः राजश्यामदेव्यै ओम नमो भगवते श्रीमार्तङ्गेश्वरे सर्वजनमनोहरे सर्वमुखरञ्जने क्लीं ह्रीं श्रीं स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः राजश्यामदेव्यै